के साधु संत के, अरे आपण काई करेन आये छा, भगवान आपणेन मेलोच, या आपण केरे छा, आपण केरे छा, भगवान आपणेन मेलोच, सासीज मेलोच, 1,84,000 योनी भोगताणी ये मनक्यारो जन्म हुओच, मनक्यारो जन्म। करताणी ये जीवेन कामी लगावा, भगवानेर नामेम कामी लगावा, दुसरो काई करेवाळ छा आपण? अरे धन कमायो, पिसा कमायो, आणि पिसा मोजता मोजता आंगळी घसा जाय, से हात छोडन जावं लागच, से हात छोडन। कारण ए भिया, ई जिंदगी पुन्हा मळेवाळ छेनी। कारण ए मनियान कामी लगाल रे देह धोला, देह धोला गोविंद गोपाल रा। ए मनियान कामी लगाल रे देह। ए मनियान कामी लगाल रे देह। ए जीवडान कामी लगाल रे देह। ए राम नाम रट जरा चुक 84 रो फेरा। जावो चुक नरा भांडा जड जीव नाम कडा। जड भांडा पण नाम कडाल रे देह। ए मनियान कामी लगाल रे देह। हो, मीराबाईर उदाहरण छ, सावता माळीर उदाहरण छ, एकनाथेर उदाहरण छ। आपण से सामळ मेले छा, वंदूर नाम आज जगे माई छ। करताणी राम नाम करो धन वन करो रे जतन। दयावस प्रेमे कन। मूळ भक्ती रो गंध लगाल रे देह। ए मनियान कामी लगाल रे देह। हो, हो, काई केरे छा आपण? ए मनियान कामी लगाल रे देह धोल। कारण नामा भगती मा गुंग भेट दिनो पांडुरंग। ज्ञान चढ गोरे रंग तारे डोळा माई संग। तार डोळा माई रूप वसाल रे देह। ए मनियान कामी लगाल रे। ए केरो कवि प्रेमदास अनमोले रोच श्वास। थाम रे रो विश्वास देह अर्पण श्वास। देह अर्पण चित्त जडाल। बोलो, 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 बोलो। आओ, काळे माई घेरा रे छा, आपण देख रे छा दुनिया माई काई चालू छ। अरे वा, देखो, जेर ज्यादा जोर छ, वोने जकोण सत्ता आज आपण देख रे छा दुनिया माई, आपण बंजारा समाज ई जो छ, जेर ज्यादा जोर छ, जो ये जीवने माई, अरे आपणेन काळ घेररो छ, काळ। करताणी विचार करो, विचार। निसर्गेर कोप, गुरुवर प्रेमदास बाबा लारस भजनेम केनाको, धीरे धीरे निसर्गेर कोप वेळा उलटी र, एक दन आसो आंग आय, पाणी चाव जना कोनी पड, चाव जना पडेनी, पडेनी जना चाव आरोच, असे तरे हमार सामू तो चलेगी से, हमार सामू पलाटी चलेगी, सोयाबीन तो बिचारो लारज चलो गो, लारज। चलेगो। पाणी खूपच पडरो छ, पाणी खूपच। पडरो छ। करताणी एक दन आसो वेळ रेवाळ छेनी, रेवाळ। बापू चलो गो, बापू। चलेगो। भिया, जागतो र, जागतो। जवानी री तोर ढळ जाय, देवळेरो देव कळ जाय, झाडेरो पान फळ जाय, मन वजळाय र। लागतीच घडी कोनी आवय। आव नदीम डूब जाय। ओ हो, ओ वेळेन केनाको ई भजन 1962 छ, 62। एन कतरा साल वेगे। कुंडो विय मुंडो तार लाळ गळर एवा। पाडेरो आंबा जसी नाक पळर। हातेरो गा तारो छळ छळर जवानी। देवळेरो झाडेरो पान पळ जाय मानवज। लागती घडी कोनी आवे। ओ हो, मुंडो विय कुंडो तार लाळ गळर, एर अनुभव पेलो मन आवगोच। मार हेटेर दात एकी छेनी। हेटेर, उचेर छ। हेटेर एकी छेनी। आणि ये भजनेर अनुभव मन आरो छ नी। मुंडो विय कुंडो तार लाळ गळर, पाडेरो आंबा जसी नाक पळर, हातेरो होका तारो छळ छळर, हाते माई बसिली धुजू करिय, धुजू। अरे। नाती पोत हासू करिय, हासू। अरे। ताणी जवानी री तोर ढळ। लागती घडी कोनी आवे। हात पग आंधा सांधा झुक जाय र। जमिनीन जीव तारो भारी विय र। बोल तारो देखवाई जाय रे। लागती घडी कोनी आवे, नदीम डूब जाय। हो, हो, हात पग आंधा सांधा झुक जाय र, हाते माई लकडी आव जाय र, जमिनीन जीव तारो भारी विय र, पस तारो बोल बाई जाय र। ए बेटा, ए पोतो, अरे जर पाणी लान दे रे, ए डोकरा, गजब बेस। कोई सांभळो कोनी। करताणी माळा फर नाळी तारो वेगे वेला र। तेरो कुरूप तारो वेगो चेरो र। चालेनी केरी भिया जोर रे। घडी कोनी आवे। आओ। काई केरेचा, रुपेरो कुरूप तार वेगो चेहरो रे। म आरसाम देखेर छोड दिनो, आरसाम देखेरो। छोड दिनो। 25-30 वर्षेर आंग मार बापूलार बोल मेलो छू म कॅसेटेम। हा। बापूलार। वा, वा। ओ माई लट्टा अन काई गाल ऊंचो पुरे अन काई घुरलासो दकारो छू, घुरलासो। दकारो तो। अब आरसाम जान देखो तो मारो मन देखे लाज छुटच, मन सेच कच। तार तबियत काई वेगो? अरे पछ वय 69 वेगी, पछ काई वसोच पड री हुकुमा? काई न काई तो फरक पडेच वाळो। जू जार पेराचा आपण जार। जार जुजू सरा नाक दिनी, सरा भरागे, माई दाणा जरा आवगे, वरू सुकाती आवच। हा। ओन कतराई पाणी दोनी दम। अब हमार सिकेन कतराई खराय तो काई हम काई ताजा वेवाळ छा काई? काई छेनी। ऊ जाणोच लागच, ऊ पायरी, ऊ स्टेपच ऊ छ। करताणी काई केरेचा आपण, आपण केरेचा रुपेरो कुरूप तारो वेगो चेहरो दिसर। वो तो चालेनी तार जोड। करताणी दम खासी डोळा तारो पट वियर। आंगे मुतेर पचवेला वियर। यारेरी करणी हार जाय रे। घडी कोनी आवे। ये भजने बदले माई उत्तम नेमाजी जाधव सभापती एर सामुती 101 रुपया, महेश महाराज हमारे, ओरे सामुती, महेश महाराज पवार, देवीनगर तांडा 51 रुपया। ओच प्रकारेती हमारे एकनाथ मोतीराम राठोड, जगदंबा जल सेवा, ओर सामती 51 रुपया, तुकाराम खीरू पवार, ओर सामती 51 रुपया, ओच प्रकारेती मोतीराम रेखा राठोड, ओर सामती 51 रुपया, ओच प्रकारेती प्यारे सज्जनो पंडित लक्ष्मण जाधव 51 रुपया आणि प्रमेश श्रेयस सोमेश्वर जाधव, ये सामती 51 रुपया सप्रेम भेट छ। करतानी प्यारे सज्जनो, प्रेमदास केरो भोळा ख्याल रे जरा। धन पिसा जवानी रे छोड ना जरा। म कोनी केरो भी आवे जरे। घडी कोनी आवे। घडी कोनी आवे। घडी कोनी आवे। करतानी प्यारे सज्जनो, ई जो आपणेन मार्गदर्शन, आपण पोरान जाऊचा, काशी जाऊचा, पंढरपूर जाऊचा, कसारू जाऊचा, वोत जायेर बाद में मनक्यान काहीतरी, काहीतरी छोडन, काहीतरी शिकन आवाचा। विषय ई हो, हमारे अविनाशेन को म, जर मंदिर, मठ, साधु संत जर न हुए वेते, तो पशु प्राणी नाही आपण रेते। हानू रेते, इसे छ करतानी काहीतरी एक प्रकारे धाक छ करतानी। बाकी आपणेन काही मालम छेनी। आपण ओतरा उंडे पाणीम जायेर छेनी। आणि उंडे पाणी मनक्या चलो गो, तो बुचकाळी खाय शिवाय रेनी, बुचकाळी खाय शिवाय। करतानी देवेम देव वेगो भीमारो लाल। देवी हाल हाल बोल रा। देवेम देव वेगो भीमारो लाल। देवेम देव वेगो भीमारो लाल। देवेम देव वेगो भीमारो लाल। आओ, उल्हास नाथराव राठोड, ये सामती 51 रुपया, आरोग्य अधिकारी सिंधुदुर्ग, ओरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ। देवेम देव वेगो भीमारो लाल। देवेम देव वेगो भीमारो लाल। भीमा नायक बेटो तपेना। गोळी लेन आई देवी देना। कोण मेली ये पृथ्वीरो मोल। देवेम देव वेगो भीमारो लाल। आओ, अरे जेती देवी हालो हाल बोली। आपण तो भक्ती लार लागरे छा, देवे लार लागरे छा। कारण तारो नाम पाडे सारू आई। काल पाळणेम झोळी हलाई। तारो नाम पाडी रे बापू नाम सेवालाल। देवेम देव वेगो भीमारो लाल। आओ, ये भजने बदले बाई यमुनाबाई रंगनाथ राठोड, एर सामती 51 रुपया, आणि वीरांश मनोहर चव्हाण, एर सामती 51 रुपया, भीमराव महाराजेर पोतो। धन्यवाद, धन्यवाद। ओरे सामती 51 रुपया सप्रेम भेट छ। आणि हा, दादा, हा, बरोबर छ नी। तो ओरे सामती 51 रुपया सप्रेम भेट छ। आणि हमारे गोविंद गुण गुतलो, हा, बोलू छु नी, बोलू छु नी। मदन महाराज देवीनगर, एर सामती 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। तो हमारे भगवान खेमा जाधव, एर सामती 51 रुपया, आईची आठवण कारखाना 101 रुपया, हॉटेल आहे, ओर सामती 101 रुपया, अंबादास नामदेव पवार देवीनगर, ओर सामती 21 रुपया, भगवान अंबादास पवार 21 रुपया, सुनील भगवान पवार 21 रुपया, संदीप भगवान पवार 21 रुपया आणि संदेश भगवान पवार। इंदु समुती 2101 रुपया सप्रेम भेट छ। देवे मा देव वेगो भीमारो लाल। देवे मा देव वेगो भीमारो लाल। ए लोटो जहाज सागरे माई, सूरी राजान प्रचित वताई। पूरो कीधी सेवा तारो पूर्ण बोल। देवे मा देव। देवी केरी छ सेवालाल बापूना। लोटी जहाज सागरे माई, सूरी राजान प्रचित वताई। पूरो कीधी सेवा रे ताल देख मा बोल। देवे मा देव। बडे वावराम थोडो गौधन, मटाई माई जेर भेळन। ओत 7 दिन रे सेवा करणारो आल। देवे मा देव। ए नवाब राजा थोडो गरदन, उवेर लाई माझी तान। लेरावरी झेंडा तारो मलके मजूल। देवे मा देव भीमारो लाल। ए वेतडू पारीरो मरण पडो। वा, वा, वा। कोण जीवतो कीधी चढो खडो। आहा। तू सेवक म बणी रे सेवा म ढाल। देवे मा देव। आओ, ये भजने बदले माई हमारे गजानन प्रकाश राठोड ये समुती 51 रुपया आणि दयानंद प्रकाश राठोड, तुकाराम तांडा ये समुती 51 रुपया सप्रेम भेट छ। हा, जिलकरी। हा, हमारे प्रकाशेर बेटा, उंदूर समुती सप्रेम भेट दिने, धन्यवाद। मै ठरा लिदो छू, ये जुने भजने चाला आवच, हमार सामू आयेनी। हमार सामू बापूरो जो भजन छ, जुने भजन छ, वेळ भारी कमी आप साधली जो घडी, मीठेपणेती का बोलोनी गोविंद गुण गुतलो, ऊ जो भजन छ नी, येंदून आवच, करतानी ठीक छ, बोलू छू, करतानी वेतडू पारीर मरण पडो, ओत जीवतो किदी चढो खडो, तू सेवक बमणी ढाल, ए सेवा, तोन 7 दिनी को बचन किदी मरे पूरो। नाम फैलाई दुनिया म तारो। आसो भक्त मारो तुझी रे सेवालाल। देवे म देव। ओ, करतानी, ए भगवान, काई तार वर्णन करू? तार वर्णन वेनी, करतानी तार वर्णन एक प्रकारेती, ए भगवान, तू कत छी, तू आऊ करन को, पछ अब कना आवची, आज तो कलोळो चालू छ, आज दुनिया माई, अरे हम देखरे छा, फरक कत पडगो, काई वेगो, अरे पेना तो खायन कोनी मळतो तो, प्रकाश भिया, पेना खायन कोनी मळतो तो। वेकऱ्या खाते ते, झडी, मिना मिना झडी लागती ती, रोज वेळन को सेवालाल बापू। रुपया कटोरो पाणी विये करन। वा, वा। वो वेळेन 15-15 दन झडी लाग। लोक वन वो वेळेन के, ई काई, इन काई कळच कोनी। पाणी जत देखावं तो पाणी छ, आणि रुपया कटोरो विये करन केरोच। आज देखो तम, वोर फायदो आपण बी कोनी लिदे, दुसर लेरेच। 20 रुपया शिशी देरेच पाणी। 20 रुपया शिशी। देखो तम, वोर बोल, करतानी, काई वर्णू र मार तुटे वाचाती। वर्णन वेनी रे ओ पामरेती। तारी महिमा घणी आपा, बापू लेल रे अवतार र। वा, वा, वा। सारी दुनिया रो करता, तारे बिना छेनी रे आधार। काई वरणू रे मार तुटे वाचाती, वर्णन वेनी रे ओ पामरेती। तारी महिमा घणी अपार बापू रे ला। सारी दुनिया रो करता। आओ, ये बापू रे पेनार जो भजन बोलते ते, असे तरेर भजन रहते ते भजन। नाळी सांभळ रे ता, नाळी। सांभळ रे। ताणी प्यारे सज्जनो, खर वात छोड दिने, खर वात। छोड दिने। खर वात आपण गमारेचा, खर वात। आणि वो वात आज ए समाजे माई, क्या कहूँ यार मेरा देश का बहाना, बुरा होगा जमाना। भगवान की आओ कृपा, मौसम का धिंगाना, रात दिन मेहनत करते आधा मिलता खाना, बेईमान की लाट चली घर घर में धिंगाना। आज आपण देखरेचा घरे घरे माई कलोळ मचरोच, कलोळ। मचरो। वात हम सांभळन लेरे कोनी, सांभळन लेरे। आज घरे घरे माई सासू बोडीर पटरो कोनी, सासू बोडीर पटरो। बाप बेटार पटरो कोनी, बाप बेटार पटरो। कारण काई छे, कारण? करताणी सांभळ सांभळ बाई बोडी, ससरो बाप सासू याडी, चला संसारेरी गाडी ये। आओ, काई करायचं आपण? सांभळ सांभळ बाई बोडी, 1 मिनिट। सांभळ सांभळ बाई बोडी, ससरो बाप सासू याडी। अब आता 25-40 एक बाई मनक्या बेठी छ आणि आपण जर के सांभळ सांभळ बाई बोडी, ससरो बाप सासू याडी, ससरेन बाप मानतानी चालेवाळ, सासून याडी मानतानी चालेवाळ, बोडी बाई हात ऊपर करो बेन एकादी। कोई करेनी। आणि हनु जर चाली, तो घरे माई लक्ष्मी फरच, लक्ष्मी। सांभळ सांभळ बाई बोडी, बाप सासू। ए जेठ देवर बाई सारो, भोजाई जीवन तारो। प्रेमेती बोले साए। चला संसारेर गाडी, कुणसी नाम निकळे, वो बोडीर नाम निकळच। अरे काई बोडी छ, काई सासुसरे सेवा कररी छ, वो घरे माई आनंद। सांभळ, सांभळ। एक वेळा गमत काई वेगी, गमत काई वेगी, नवीन वाया करन लाया। अब नवीन वाया करन आव जायेर बाद में ओर मालक काई क ओर बीरेन, पाणी भेळ, नी तो देख, पाणी भेळ, नी तो देख, बाटी घाल, नी तो देख। छोरी सुकायन लगी, छोरी सुकायन लागे। अभी बाटी मांगो तरी नी तो देख करन कच, पाणी भेळ करन को तरी नी तो देख करन कच। कुणसी वात देख, नी तो देख। अब बोडी बाई छोरी सुकायन लगी, जना शेजारनी डोकरी आडी क, बेटा, ए बेटा, तू का सुकारी छी के लागो? जना उरेन के लागो, काई कूं याडी के लागो तोन, मार मालक कच के लागो, पाणी भेळ, नी तो देख, बाटी घाल, नी तो देख। काई मन हनु वाटच के लागो, नी तो देख, मन काई मारच, कुटच, काई धाकेतीच के लागो, म रोजे दीदी कोळ बाटी कम खारी छूं के लागो। जना वो याडी रेन के लागो, बेटा, तोन म सिकाऊं छूं के लागो। काई? तोन सिकाऊं छूं के लागो। काई? तो हनु कर के लागो। वो कच नी के लागो तोन, पाणी भेळ, नी तो देख। तू आंगे ती क के लागो, काई देखीच करन हुबरे जो के लागो, काई देखीच करन? हुबरे। जना इरेन केला, याडी, हनु जर किदो मारी येनी केलागो। उकला म आव जाऊंच केला, मारे टाइम म आव जाऊंच, पण तू हिम्मतच करन देख, हिम्मतच करन। अब ई आंगोळी करेर वेळा वेगी, आयो, आणि ओर बीरेन काई कच छोरीन, पाणी भेळ केलागो, नितो देख, जो छोरी काई कच, काई देखीची केलागो तू। हनु केते बराबर, मार हातेती भेळन करूच केलागो, मार हातेती भेळन। तो भगवानेर नामे भी हिम्मत करणो लागच। अरे काई कोनी पडो, जाय देनी, काई कोनी पडो, जाय देनी, जमेनी। भगवानेर नाम रटो, भगवाने शिवाय काई आधार छेनी। दुसरो कोई काई केते विय, देवता ते विय, अरे देव दकाय सरीको छेनी, करतानी देव पावयासी गेलो। देव पावयासी गेलो, माझा मीच देव। हमारे नायक डीजे देवीनगर तांडा, ओरे सामुती 101 रुपया सप्रेम भेट। ढोलकी वात के ना? हाँ, तो प्यारे भाइयो, करतानी केर छ, साधु संतेर विचार आपण केरेचा विचार। केरेचा। आजकाल पटरो। कोनी। मत कर रे आयुष्यरो नाश भीमजी, चार दनेरो परवास रे। ए वा, वा, वा। मत कर रे आयुष्यरो नाश भीमजी। चार दनेरो परवास रे। मत कर रे आयुष्यरो नाश भीमजी। चार दनेरो परवास रे। मत कर रे आयुष्यरो नाश। चार दनेरो परवास रे। ए, काई छेनी आत रे तारो न मारो। वा, वा, वा। शेवटी छोडतानी कोनी खरो खरो। वा, वा, वा। जन्मेती मरेतानी त्रास भीमजी। मत कर रे आयुष्यरो नाश। हो, काई छेनी आत न तारो न मारो, काई छ आत। अरे, जंगलेमा आपणो कायमेरो घर छ रे भिया। काई छेनी। बापू चलो गो जो आपणेन जाणो लागच, परंतु ई वात कना कळच, कळच ए मनक्यान, पण कना कळच देखो न तम कळच। जना जना लास वटान ले जावच, लोक लारच, अंग टपडाई सारो देरोच, आणि जना कळच काई बडा, काई जिंदगी छ रे आपण, आपणी हनुज जायवा, आपणो ही हनुज डपडा वाजेवाळो। हे, आपणेन खोटो बोलेर छेनी, आपणेन केनी फसायेर छेनी, आपणेन आचो काम करेरो, आचो काम। काई छे आता छोडन जावं लागच। हनु करतानी जावच, जावच, अंगार लगा दिने, ओतेती आवच, आंगोळी कर लीजे न ओसेर ओसेज जावच, ओसेर ओसेज। करतानी मत कर रे आयुष्य नाश। मत कर रे आयुष्य नाश। ए राम राम भजो कोनी, गीता पोथी वाचो कोनी। केनी सुधो बोलो कोनी, दान धर्म कीधो कोनी। ठीक वेगो रे छूट गो त्रास। कर रे आयुष्य नाश। आओ, आशा अंकुश राठोड, मुखेड, बापूर मोठ पोती। ओरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ। मत कर रे आयुष्य नाश। मत कर रे आयुष्य। मत कर रे आयुष्य नाश। बोलो, बोलो रे, बोलो। आओ, काईतरी आपण कुणसी तरी वात केतानी वो मनक्यान वो जागे को भगवानेर नामे पे लाय सारू आपण कोशिश कराचा। चाहे पोथी पुराणेर आधार लो, 1 मिनिट, पोथी पुराणेर आधार लो, तीर्थेर आधार लो, आणि एखादी कथा, एखादी जो मीराबाईर कथा, चांगोनार कथा, अनुसया याडीर कथा, अनुसया याडी ब्रह्मा विष्णु महेशेन बाळ बणा नाकी, ये असे कथा करतानी आपणे मनेन एक प्रकारे पक्को करे सारू साधु संत महाराज लोक आपणेन कच, महाराज लोक आपणेन। कारण प्यारे सज्जनो, साधु संते प, जो भगवानेर भक्ती किदे, वंदु माई वेला पडे, वेला। कारण भरसभाम एकली रे, कत बेटोची कना देखनी रे। हे मारे कर्मेरो भोग, हे दोष देरो जग, हे आजो बचा मारी लाजनी हो, भरसभाम एकली रे, कत बेटोची कना देखनी रे। हे मारे कर्मेरो भोग, हे दोष देरो जग, आजो बचा मारी लाज। हा, द्रौपदा केरी छ, मारो काई दोष? म काई की? संतेम वेला पडच, भगवानेर भक्ती करेवाळेम वेला पडच। कारण भरसभाम एकली रे, कत बेटोची कना, कर्मेरो भोग, हे दोष, हे आजो बचा मारी लाज। ए, चुको कोनी मार कर्मेरी गती। वा भाई वा। पाच मालक मार बणगे छ पती। आहा। चुकेनी तो तीन मोतिये या। कत बेटोची प्रभु। ए मारे कर्मेरो, ए दोष देरो। हा, देखो नी मारो कर्म कसो छ, द्रौपदा केरी छ, चुको कोनी मार कर्मेर गती, पाच मालक मार बणे पती, चुकेनी तो तीन मोती, करता नी? एक से एक कौरव धुंदी म चूर। वा भाई वा। गर्वेती दुर्योधन आजूबाजू फर। आहा। साडी खीचेरो चालरो विचार रे राम। कत बेटोची कना। हा, काई केरे छ? एक से एक कौरव धुंदी माई चूर, गर्वेती दुर्योधन आजूबाजू फर, साडी खीचेर चालरो विचार। देखो, देखो, संतेम कतरा छळ करच लोक, करतानी खिचरे छ साडी गद गद हसरे छ। दुष्टात पितामह चेटी देखरे छ। द्रौपदीन क्रोध चढरो छ रे राम। कत बेटोची कना। ये भजने बदले भाई हमारे श्री सेवादास प्रसन्न, हबा भीमराव महाराज हमारे भाई, एर सामू सायकेडकर, एर सामूती विठ्ठल महाराज पोंडुळ, भास्कर महाराज पोंडुळ, प्रकाश महाराज तुकाराम तांडा, लालसिंग महाराज दौनापूर, जयसिंग महाराज दौनापूर, भगवान महाराज तुकाराम तांडा, दगडू महाराज चिवटणेकर, देवदास महाराज तुकाराम तांडा, हिम्मतलाल महाराज कपाटपिपरी, सुधाकर महाराज कपाटपिपरी, सोनेराव महाराज सायखेडा, हबप सेवादास भजनी मंडळ, येन परिवार तर्फे 511 रुपया सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद। हं? अच्छा, अच्छा। तो अच्छा नहीं रे। हमारे ढोलकी वादकेन राहुल पंडित जाधव, ये सामूती 51 रुपया, तनय सुधाकर आडे, इंदु दोई सामूती 51 रुपया सप्रेम दिने छ। ओच प्रकारेती ढोलकी वादकेन काई आज तार जमरोच कोनी छो। हमारे अनिल श्रीराम राठोड, देवीनगर तांडा, शीतल अनिल राठोड, देवीनगर तांडा, वैष्णवी अनिल राठोड, अलका अनिल राठोड आणि शिवकन्या सेरे सामुती 21-21 रुपया सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। भर सभा मा एक, भर सभा मा एकली रे, एकादा बेटो ठिकाणा देखनी रे। ए मारे कर्मेरो भोगा, दोष देरो जगा। ए आजो बचा मारी लाजनी हो। अब सोमनाथ पंडित जाधव, सेवा बंजारा यूट्यूब चॅनल, हमारे सोमेश सामू ओर यूट्यूब चॅनल छ, देवीनगर तांडा सायखेडा, सोनपेठ, जिल्हा परभणी। प्यारे सज्जनो, एक मिनिट, हमारे महेश आणि सोमेश ये एक प्रकारेती म्हणजे ओंदुर म काई गुणगौरव कोनी कररो, पण जो पील निकळछ नी पील कोम, अशा प्रकारे अभ्यासू छ। आणि हमारे सोमेश भी तो आपण सहकार्य देणो, एके न एकेती आंग काण ओर नाम रछ तो, हाँ, जिलबी मस्त मारछ। तो असे तरेर प्यारे सज्जनो, कोनी निंदा, कोनी वंदा, स्वहिताचा धंदा। ये भगवाने नामेम रामेन सुद्धा दोष दिने छ महेश, तो एर काई आपणेन दुःख वाटेर काई गरज छेनी। करतानी केर छ की जिंदगी थोडी छ, करतानी भर सभा मा। करतानी केर छ, ए सामळ पुरावो केरे इतियो छ। संकट निवारी आजो बासरी वाळा। कत देखरो छी छेटीती आवकळा। आजो बचाई जवेळानी रे। कन्हैयान हाक मारी छ, जो मीरा विठ्ठल नवरा केला पिताजी म्या। मीराबाई ओर बापेन रेन केला। बाप पूछो, बेटा तू जवान वेगी छी, लोक वात कररे छ। जना मीरा रेन केला, बा, ए बा, काई वात कररे छ मार लोक? लोक माई फुगडी घालरी छ, फररी छ। पछ तोन वळायेर छ मीरा, तार वाया करेर छ। तोन कोई लकोनी, जना मीरा रेन केला, बा, मार वाया करेर गरज छेनी। तो काई वेगो मीरा, म वाया करलीनी के लागो, वाया। जनाज केना की विठ्ठल नवरा केला पिताजी म्या, विठ्ठल नवरा केला, विठ्ठल नवरा केला पिताजी म्या, विठ्ठल नवरा केला। विठ्ठल नवरा केला पिताजी म्या, विठ्ठल नवरा केला। ए विठ्ठल नवरा केला पिताजी म्या, विठ्ठल नवरा केला। ओ, करतानी के मीरा हनु केना की असे तरे द्रौपदीर आपण के थोड़से एक नोक बताए, नी तो काई छ प्यारे भाइयो, टेस आचो करे, टेस आचो करे नी, टेस आचो करे। रावणेर किदी काई? कंसेर किदी काई? हा। तेस आपण आचो करच काई? कोनी। तेस काई करच, कू काई तमेन? तेस आचो करेनी करच भला, वेगो मोकळो रेगो कांदे प सेला। तेस आचो करेनी करच भला। तेस आचो करेनी करच भला, वेगो मोकळो। तेस आचो करेनी करच भला। ओ, तेस आचो करेनी करच भला, वेगो मोकळो रेगो कांदे प सेला। ई तेसेच कथानी, ए, आणि मान रे मान तार गर्वेन थाम। गर्वेती रावणेरो वेगो मुकाम। वच बरबाद जाव पाणीमा डोला। आचो करेनी। ए गर्व करत कुळेन बरबाद। नाळी नाळी सुचवन आंगाळीरो नांद। शेवटे क्षणेमा भराळ। तेस आचो करेनी। आओ, पण आजकाल जमानेमा बापुरच भजन बोलरो छु म, पण आजकाल जमानेमा कसो छ? आजकाल लोक हुशार वेगे, हुशार। ज्यादा हुशार वेगे, ज्यादा हुशार। गामे माई रचच, गामे माई रचच। तो ज्यादा हुशार। दी मनक्या काई किदे, दी छपचाबर हो, गामे माई हुशार। हा, शहर फरेन चले गे, शहर फरेन चले गे। शहर फरे, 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 मुंबई सरीक सिटीमा चले गे, मुंबई सरीक सिटी माई चले गे। फरे, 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 ओ माई एक काई कचा हरक लागो, आपण गामे माई लोक, आपण जर होटो गे, आपण पूछच तम काई काई दिटे, काई काई खादे, आपण पूछच क लागो ना, आपण तो केणोच लागच, केणोच लागच। काई खाया क लागो, पछ देख हानू देखे, हाटेल चौकशी करते, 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 करते गे, देख रे, बस बासुंदी खामेले ते, भजिया खामेले ते से, तो एके हाटेले प लकन रहूच, गाजर हलवा 25 रुपये, 25 रुपये। गाजर हलवा 25 रुपये। अन ओ हाटेले प बोर्डे प लकन, बोर्डे प लकन। ओ मारे काई करच क लागो, गाजर हलवा कसे करच क लागो, आपण खान देखा, खान। देखा। तो बोर्डे प वाचे, गाजर हलवा 25 रुपये, 25 रुपये। अन गे, वेटरे कन गे, 200, 25 अन 25, 50 रुपया देना के तिकीट फाडी दे आणि पछू हाटेल वाळेन पूछे क लागो, गाजर हलवा कच छ? तो माई जाव क लागो, माई। दोईन माई वाट लगा दिने, माई जान देख तो खुर्ची गिर्ची काई छेनी, गाजरेन दोरेती बांध मेले, दोरेती बांध मेले। गाजर लटकरो, गाजर लटकरो। ये दोई चले गे, दोई। चले। अरे, आपण तो क लागो गाजर हलवा 25 रुपया, आपल्या 25 रुपया लक मेलेच क लागो। आयो एक उमेरो एक वेटरे कन। ओ भाऊ, म्हणे काय? बोर्डावर काय आहे म्हणे? गाजर हलवा 25 रुपये. हो, बरोबर आहे. मग कुठं आहे म्हणे ते गाजर हलवा? अरे, तुम्हाला काय माहित नाही का? तुम्ही आतमध्ये गेले, हॉटेलमध्ये गेले? हो, हॉटेलमध्ये. काय होतं म्हणे? तिथं म्हणे गाजर एका दोरला बांधून म्हणे लटकून आहे म्हणे, लटकून. मग आम्ही काय लिहून आहे म्हणे, गाजर हलवा 25 रुपये. त्या गाजराला तुम्ही हलवा म्हणे, बाहेर निघून जा. हुशार मनक्या फस जावतो, हुशार मनक्या. पिया बोलेमा नंबर काटरो, पण घरेमा बिरेती आटरो. एनी ओढेन थंडीमा थाटरो, चोर जबरीती आयुष्य काटरो. आस कस धमक धणियारी, सोबती करू कच बणिया. भरमेती पड जाय फासो रे दुनियामा. ए भरमेती पड जाय. आओ, एवढी लाग जाय. मला तो हम काही बोलतो छी, ये भजन छोड दो, ये भजन. करतानी साधू संत के, साधू संत। साधू संत विचार मांडे, विचार। मांडे। आणि वो विचार आपण केरे छा, आपण केरे छा। साधू संत के, कपट बापेती याडीती चोरी। उरच हमेशा भिकारी रे, जाण जरा, जाण जरा टाळ चुकारी रे, जन्म झाला भिकारी रे। कपट बापेती याडीती चोरी। उरच हमेशा भिकारी रे, जाण जरा टाळ चुकारी रे, जन्म झाला भिकारी रे। हो, हो, बापेती कपट करेवाळो, याडीती चोरीती वागेवाळो, असो बेटा जर विया, वो बेटा कस हालत वच। कारण याडी बाप देवा मंदिर तारो घर। वा, वा, वा। कर सेवा घर पंढरपूर घर। बोल, बोल, बोल। कर सेवा पंढरपूर जाणार रे। हो, याडी बाप देव छ, याडी बाप देव छ। तम केते वियो, देवेन दिटे काई? कोनी दिटे। अरे नानक्याती मोटो किदे, कवडा कष्ट लच याडी बाप। अरे तीन बेटा सारू काई न किदो विय। लक्ष्मण मामा काई न किदो विय। अरे एकांदी जर फोन आवगो, तार छोरान नोकरी लगायच करतानी जर 5-10 लाख रुपया जर भरेर जर आवगो नी, तो बापेर टांग जागे पर रेनी। एरकन भीक मांग, ओरकन जान काई कर, ओरकन आई कर, केर सारू? मार बेटान नोकरी लागरी छ, मार बेटान असे तरेर, असे तरेर। बाप, जेर नाम बाप छ, अन वोती जर आपण दगलबाजी करते विया, याडी बापेती कपटेती रेते विया, याडीती चोरीती वागते विया, तो ऊ उरच हमेशा भिकारी रे। भक्ती रखो पुरो दया क्षमा शांती। दया वसावो मळच शांती रे। जाण। आओ, मार बोडी बाईन केणो छ, बाईयो, ई जन्म पुन्हा मळेनी, करतानी नाम कमाओ, भगवानेर नाम लो, बेटान शाळाम मेलो, परभाती आंघोळी करतानी गामे माई सेवालाल बापूर मंदिर छ, ओ बेटान जो रे, बेटा सेवालाल बापूर पगू पडना, घरसेर पगू पड, शाळे माई जो, संस्कार आचे शिकाओ, नी तो काई अर्थ छेनी। संस्कार जर तम बराबर शिकाई ना, तो तमारा छचाबर तमार वैर वे जावच, वैरी, वैरी। उदून कळेनी। कारण मारी याडी भेनेन इच्छा शिक्षण काईच आपणेन देव आपणे कनच छ। अनुसया याडी, जिजामाता शिवाजीन शिकाई। आणि आज देशे माई ओर बेटार नाम छ, ओर लार याडीर नाम छ। जू करतानी कपट बापेती याडीती चोरी। उरच हमेशा भिकारी। भक्ती रखो मुदो दया क्षमा शांती। वा, वा, वा। दया वसावो मळच शांती रे। ए भाई। आओ, देव तो दयाळू छ। शंकर भगवान दयाळू छ, परंतु हनु छेनी। आपण एक मिनिट, आपण स्वार्थी छा, आपण स्वार्थ। भक्ती जरी किदे नी, काई मळच काई करन भक्ती कराचा आपण। भक्ती माई काई माळ, आपण कच नी, माळ घालो, दारू छोडो, अमुक करो, ढमुक करो करन कच नी। पछ अब काईक लोक ओर अर्थ काढच, काईक लोक कच, माळ घालेती काई वच, दारू छोडेती काई वच। हा, काई वच ओती? अरे, ओती काई वेनी ओती। अरे बामणन देख, मुठी भर समाज देशेप राज्य कररो छ रे बडा। देशेप उंदूर खाणो काई छ, उंदूर रेणो काई छ। करताणी पछ आपणो खाणो, आपणो जमाई जकोणो पामणो चलो गो, पामणो। अब जमाई पामणो जायेर बाद में 4 वाजता गो, सासूबाई जागा झाड री ती खरेटा लेन। जमाईन देखते बराबर खरेटा छोड दिनी। जमाई आवो केते बराबर। अब हात पग धोयेन पाणी देना की बाज नाक दिनी, गादी नाक दिनी। जमाई बेसगो। बाई, सासूबाई विचार करेन लगी, जमाई आयच कलागो, अब काई करणो? लार आय तो पोळीर पामचारी खराई ती, माई एक वणा आय तो पुरी खराई ती, शिरा पुरी खराई ती, ये वळेन काई खराऊं? हनु मने विचार कररी, विचार कररी, कररी, सासूबाईन वाटो, ये वळेन जमाईनच पूछ लेणो, तोन काई आवडच, तार आवडीर खाणो काई छ? जना सासूबाई रेन केलाग जमाईन, जमाई, तमार आवडीर खाणो काई छ केलागो। अब येनी मालम छेनी, पण नाम सामळ मेलो तो नाम सामळ मेलो। जना सासूबाई केलागो, मन बासुंदी भारी आवड केलागो, बासुंदी भारी आवड। हा, बासुंदी आवडच, ठीक छ। अब वो सासूनी मालम छेनी बासुंदी कु बनाव जकोणो। येनी मालम छेनी बासुंदी कु काई बनाव जकोणो। हा। असे तरेर खेळ रे, पछ अब येनी मालम छेनी कु बनाव जकोणो, आणि जमाईनी मालम छेनी बासुंदी कसे करत जकोणो। म्हणजे शेजारणी बाईन पूछी, बाई, मार जमाई केरोच केलागो बासुंदी। जना शेजारणी छोरी हुशार रे, बाई, याडी केलागो बासुंदी केलागो, दूध लावण लागच, ओमाई खवा, बदाम, खारक, अमुक डमुक भक्कम से घालण लागच केलागो दूधे माई, चुले मेलण लागच, दूधेन घोटण लागच, से पाणी आट जावच केलागो, अन वोर बनच केलागो बासुंदी। हा, हनुच काई केलागो, ठीक छ। पछ ई लाई से सामाईन, दूध मगाली दी 2-3 लिटर, आणि ओमाई से सामाईन नाक दिनी, चुले पर ले जान छोड दिनी, आणि चोडेर बाद में जमाईन वाटो, बासुंदी कु काई बनावच करन खिडकी माईन जपन देखरो, खिडकी माईन जपन। बासुंदी कु बनावच, बासुंदी कु। अब बासुंदी सासूबाई बनारी, सासूबाई। सासूबाईन सर्दी वेरी ती, सर्दी। सळे कम वेरो तो, सळे कम। भयानक सर्दी, सळे कम वेरो। सासूबाई ले जान चुलेप छोड दिनी। धुवाडो होत, हा, सासूबाई घोटरी, ओतराम जमाई खिडकी माईन देखरो, असे गडबडे म सर्दी खूप वेरी, ओतराम सासूबाईन आई छीक। सासूबाईन छीक आवते बराबर, सेमर ग्रामेरो नाके मायरो, बासुंदी म पडो, बासुंदी म। जमाई देख लीधो, जमाई। जमाई देखेर बाद में खिडकी कंती धासगो होटो, खिडकी कंती होटो। अब जमाई देखतानी धासगो, ओतराम सासूबाई काई कीधी, ओन घोट नाकी, ओन। घोटतानी लातानी मेल दिनी। जमाई, तार ससरो, तू जेवणेन बेसो केलागो, जेवणेन। जेवणेन बेसो केते, अरे बाप रे, केलागो, अब काई करू? मारा आखीती दीटो, अब करू काई केलागो? अन मारा सारू बनाई छ अन मच को तो बासुंदी, अब करू काई केलागो, अब कु काई करू? असे तरेर विचार करेन लगो, अब कु काई कर? तो सासूर गडबड, जमाई, जेवणेन बेसो, से तयार वेगोच केलागो, बासुंदी तयार वेगी, से बेसो। हनु केते जमाई रेन केलागो, सासूबाई, 1 मिनिट थांब केलागो, मार पेट गडबड करच केलागो, झाड बेसन आऊचू, झाड बेसन। जमाई लेलो टमरे अन चलो गो, जायेर बाद में विचार करतो करतो गो, अब कु काई करू केलागो, खाणो तो लागच, मार सारू बनाई छ, असे तरेर विचार करतो करतो गो, आणि गो थोडसेक दूर, आणि ओतेती पछ पाणी रेण नाकोन होटो परो, आणि हमार विठ्ठल महाराज सरीक मळो वाटे। भिया, ए भिया, तो काई केलागो? अरे केलागो, हनु हनु वात वेगी भडा केलागो, काई करू? हं? काई वेगो? तो मार उड्यांगच केलागो, सेमर ग्राम बासुंदी म पडोच केलागो, कु काई काई खाव केलागो। अरे केला साधी वात, तू किम आयो तो? झाडा आयत केलागो। तू का केलागो, जेन संडास लाग जावच, जेन झाडा लाग जावच, ओन बासुंदी खायरो। आणि केत केलागो, तारे पर काळ टळ जावच, काळ। आयो, सासूबाई कच, जमाई जेवणेन बेसो, जना जमाई रेन केलागो, सासूबाई, मार पेट गडबड कररोच, मन संडास लागी, आणि जेन संडास लाग जावच, ओन बासुंदी खायरच जमेनी, खायरच। केरो तात्पर्य, प्यारे सज्जनो, असे तरेर खेळ वेगोच आणि शेवटेरो भजन छ, हमारे भीमराव महाराज बोल्या होच। कारण कपट बापेती याडीची चोरी, उरत हमेशा भिकारी। पापालाल महाराज खडका, येर सामती 51 रुपया आणि सेवा मित्र मंडळ, हिंदू सामुती सेवा मित्र मंडळ हे सामुती थाळी वादकेन, हा, हमारे थाळी वादकेन 21 रुपया सप्रेम भेट छ। करताणी, करताणी साधू संत के, याडी बापेर आशीर्वाद सेवा कन मळ। वा, वा। और काय मेरा यात नाटळ रे। प्रेम केरो रस जना महत्व कळेनी। चले तो पुन्हा मळेनी रे। करताणी प्यारे सज्जनो, जे उंदूर जो इच्छा रेगी छे, ऊ शेवटेर एक भजन बोलताणी मारो कार्यक्रम समाप्त करू छु। असे तरेर जो तमारो प्रेम छ, तम बलाव छो, आणि वो हिशोबेती हम काई विचार न करता, जत जत बलाव छ, बापूर नामेती, बापूर प्यारे सज्जनो, काई छ अब, हमारी दन कन आवगे छ, तीसरो पोर आवगोच काई को, मारो तो आवगोच भा। अब बाकीरे तो काई के आपण करताणी भगवानेन प्रार्थना करू छु आणि बापूर शेवटेर एक भजन बोलताणी भजन बंद करू छु। अंधश्रद्धा दूर करो, सायन्सेर युग छ। व्यसनेन बाजू फेको, माई खूब रोग छ। जको करो संभाळ, भलान टाळ, गोविंद गुण गुथलो रे। ई व्यर्थ वे जाय जीवन या, काई फायदो छेनी जलमन रे। ई व्यर्थ वे जाय जीवन या। ई व्यर्थ वे जाय जीवन या। अंधश्रद्धा दूर करो, सायन्सेर युग छ। व्यसनेन बाजू फेको, माई खूब रोग छ। जेर जको करो संभाळ, बलान टाळ, गोविंद गुण गुतलो। ई व्यर्थ वे जाय जीवन, काई फायदो छेनी जलमन, काई फायदो छेनी जलम। दोरा धागाती छोरा वतो वाया कसेन चावच। वा, वा। पोरान दोर छेनी, पाणी कुकर आवच। अरे भाई वा। एके हातेती वाजेनी रे टाळ बलान। व्यर्थ वे जाय जीवन। दोरा धागाती छोरा वतो वाया कसेन चावच। पोरान दोर छेनी, पाणी कुकर आवच। एके हातेती वाजेनी रे टाळ। व्यर्थ वे जाय जीवन। कम्प्युटरेरो काळ आयो, ऑनलाईन वेरो। वा, वा, वा। पुणेची खबर मुंबई दिल्ली न पुचरो। बोल, बोल, बोल। चारी वडी फेलगो रे टाळ। व्यर्थ वे जाय। ए गाडी माई मोबाईल वाट वतारोच। चुके तो ट्यू ट्यू बरका न केरोच। कारण फेको डॉक्टर वा। व्यर्थ जाय जीवन। ए देवेर शक्ती केनी कोनी कळी। चार युग वेगे तो केनी कोनी मळी। रे ध्यास कर।